तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी बिहार वह सबके बीच में लेके भोजपुरी दर्द भरा सैड सॉन्ग, बिल्कुल हट के मैटर लिखले बानी भैया। एकदम गहरा गीत बाटे। अगर एके बढ़िया से सजा के गायकी कर देता नी नया म्यूजिक बनवा के तो गाना 100% वायरल हुई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, अच्छा मैटर नहीं मिलत, अच्छा गीत नहीं मिलत, अच्छा तुकबंदी नहीं मिलत, अगर हमरा चैनल पर आ गई बानी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के आ चाहे नया म्यूजिक बनवावे के, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के मस्त मैटर और मस्त म्यूजिक मिली भैया। काहे कि हम हर तरह के मैटर लिखे नहीं भैया। चाहे रुआ सैड सॉन्ग लिखवाई, लव सॉन्ग लिखवाई, लोकगीत लिखवाई, चाहे देवी गीत लिखवाई, चाहे सीजनली कोनो गाना लिखवाओ के बा, पूर्वी निर्गुण खेमटा डफरा कोनो प्रकार के मैटर चाहिए, झलकुट्टन चाहिए, चाहे धोबी गीत चाहिए, हर तरह के मैटर मिली भैया हमरा लगे। रुआ जैसन सोचत हो कब गावे के वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये खतरा कहल चाह भैया कि चैनल पर नया होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया वीडियो का अपडेट सबसे पहले आपके मिले। आज के गाना बहुत बढ़िया लिखले बानी और ये गाना बाटे हिंदी धुन पर। जानते बानी आजकल जितना गाना बाजता सब हिंदी धुन पर बाजताटे। हिंदी धुन के गाना के अगर नया म्यूजिक बनवा के अथवा सा कंपोजिशन अलग हटा के कर दिया जाता, वह सब गाना ब्लास्ट करता मार्केट में। आज के धुन बाटे गीत के, हर शीशे की उम्र प्याल की, शीशे की उम्र प्याल की, आखिर विषाद क्या, टूटा जो दिल किसी का तो हैरत की बात क्या। तई भैया यह धुन बाटे, यही पर हमनी के गावे के बा भोजपुरी। देखी कैसे गावे के बा कि जनमों से ज़्यादा तोहरा के चाहत रही सनम, जनमों से ज़्यादा तोहरा के चाहत रही सनम, हाँ दूसरा के पाउते हमरा के छोड़ी दिहलु बेरहम, हरे दूसरा के पाउते हमरा के छोड़ी दिहलु बेरहम, कि जन्मों से ज़्यादा तोहरा के, जन्मों से ज़्यादा तोहरा के चाहत रही सनम, हाँ दूसरा के पाउते हमरा के छोड़ी दिहलु बेरहम, कि दूसरा के पावते हमरा के छोड़ी दिहलु बेरहम, कइल वफा के बदला में, कइल वफा के बदला में मिलल बा सिर्फ गम, दूसरा के पावते हमरा के छोड़ी दिहलु बेरहम, अरे दूसरा के पावते हमरा के छोड़ी दिहलु बेरहम। तो उम्मीद करता नहीं भैया ये मुखड़ा रुआ सबन के अच्छा लागल होई। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर ये गीत रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। हमार व्हाट्सअप नंबर बाटे 8874473128, और चाहे डिस्क्रिप्शन में भी हमारा नंबर बा, रुआ निकाल के फ़ोन कर सकता नहीं, चाहे व्हाट्सअप कर सकता नहीं। कोनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। और हमरा गावे में कोनो गलती त्रुटि भइल हुई भैया तो क्षमा चाहता नहीं। एक गीत के गायम तो ऊपर वाला जो लाइन बा, जन्मों से ज़्यादा तोहरा के चाहत रही सनम, एकरा के थोड़ा नीचे से लेम। और जो दूसरा लाइन बाटे कि दूसरा के पावते हमरा के छोड़ दिहलु बेरहम, एकरा के तनी ऊपर से लेम। ठीक बा, गायकी करब तो पक्का दिल से बताओ तनी भैया कि जगह कहत नहीं वहाँ गायकी कर देता नहीं तो गाना 100% ब्लास्ट करी। ठीक बा भैया। तब वीडियो पसंद आई हुई तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर नया होके भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ले, ताकि हर रोज़ रुआ के हमारा वीडियो को अपडेट मिलत रहे। मिलत नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए रुआ सब सहमति चाहता नहीं। कोनो गलती त्रुटि है विजय बागी से भइल हुई तो क्षमा प्रदान करब। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद जय भारत।